वर्णन किया है। आइए साथियों, ये बात होगी कर्ण अर्जुन युद्ध के समय से, जब युद्ध को चलते चलते 16 दिन बीत जाते और 17वां दिन है आज, तो श्री कृष्ण भगवान कर्ण को शाबाशी की ध्वनि दे देते और कहते हैं कि शाबाश कर्ण, तू वास्तव में ही धनुधारी है। तो किस प्रकार से अर्जुन को समझा रहे हैं, आइए सुनते हैं इस बात के द्वारा कैसे बताया। Hello, hello. Hello, hello. हाँ। Hello, hello. हाँ। अरे सुन कृष्ण की बात हाथ समय। Hello, hello. अरे मुश्किल आणा हो जागा। जो कर्ण लिकड़ गया हाथों से, अर्जुन पछताना हो जागा, अर्जुन पछताना हो जागा। सुन कृष्ण की बात हाथ में, मुश्किल आणा हो जागा। जो कर्ण निकल गया हाथों से, अर्जुन पछताना हो जागा, अर्जुन पछताना हो जागा। बहुत अच्छा भाई, क्या कहना भाई, बहुत अच्छे। हो बेटे, हाँ, हाँ। अरे समझूता हो रे, रे, रे। ओ समझूता गुणवान तने तू हो अज्ञान खड़ा हो गया। मीठी बात करण की रण में अर्जुन मान खड़ा हो गया। तो अर्जुन मान खड़ा हो गया। ए करण के बदले दिखे अपने सेना प्राण खड़ा हो गया। धर्म अधर्म की, धर्म अधर्म की सुन के बात क्यों रोके बाण खड़ा हो गया, रोके बाण खड़ा हो गया। जोरदार तालियां। रथ का पहिया काट तो मुश्किल रे, रथ का पहिया काट तो मुश्किल रे, हो जागा। कर्ण निकल गया हाथों से, अरे अर्जुन पछताना हो जागा, अर्जुन पछताना हो जागा। बहुत अच्छे भाई, क्या कहने। क्या कहने भाई के, बहुत अच्छे नवीन। साथियों, नंबर 2 के माध्यम से अर्जुन गिणाता है कि अर्जुन, इन कैरों ने हमारे साथ में ऐसा धर्म का कोई कार्य नहीं किया जो आप धर्म के ऊपर अपने तीर बाण को नीचे टेक रहे हो। किस प्रकार से नंबर 2 के माध्यम से कवि मोद ने कितनी सुंदर बात लिखी। कैसे बताया? कैसे? हाँ, हाँ, बहुत अच्छे। लिया रा दिए फूक भवन, दिए फूक भवन, दिए फूक भवन लाखां में तुम, हमें इतना भरम नहीं होता, इतना भरम नहीं होता। जब चीर द्रौपदी का तारा, कौन सा बेशर्म नहीं होता। तेरे अभिमन्यु को, तेरे अभिमन्यु को मिल मारा, क्या उस दिन धर्म नहीं था, उस दिन धर्म नहीं था। तीन काल इक सार धर्म रे, तीन काल इक सार धर्म के पुराना हो जागा। जो कर्ण निकल गया हाथों से, अर्जुन पछताना हो जागा, अर्जुन पछताना हो जागा। हो, हो, हा, हा। बहुत अच्छे। हाँ। साथियों, कहा कि भी लिया राज जीत बेईमाने से, वो धर्म का कर्म नहीं था। अरे दिए फूक भवन लाखां में तुम, हमें इतना भरम नहीं था। जब चीर द्रौपदी का तारा, बता कौन सा बेशरम नहीं था। अरे तेरे अभिमन्यु को मिल मारा, क्या उस दिन धर्म नहीं था। तीन काल इक सार धर्म, कैसे नया पुराना हो जागा। जो कर्ण लिकड़ गया हाथों से, अर्जुन पछताना हो जागा। ऐसा समय फेर इस कर्ण को मारने का नहीं मिलेगा। किस प्रकार से नंबर 3 के माध्यम से कितनी सुंदर बात लिखी और इस बात पर खुश होकर 1100 रुपए पहले और 2100 रुपए फिर आदरणीय धर्मगिरी महाराज जी वो आशीर्वाद के रूप में देते, बार बार धन्यवाद करते। कैसे लिखा? कैसे? बहुत अच्छे, बहुत अच्छे। हो बेटा। हाँ, हाँ। अरे बार बार रे, बार बार मैं कहूँ तुम्हें, तुम समझो मेरे इशारों ने। एक तो क्या, हे रे, एक तो क्या, एक तो क्या, दो चार युद्ध में पड़े मारने सारों में, पड़े मारने सारों में। मैं चाहूँ सरदार तार देऊँ आज द्रौपद वाले भारों ने। धर्म दिखा, हे रे धर्म दिखा, धर्म दिखा, अधर्म करे इन धर्म के ठेकेदारों ने, धर्म के ठेकेदारों ने। धर्म के ऊपर पता नहीं रे, धर्म के ऊपर पता नहीं रे, क्या समझाना हो जागा। जो कर्ण निकल गया हाथों से, अरे अर्जुन पछताना हो जागा, अर्जुन पछताना हो जागा। बहुत अच्छे। साथियों, कहा कि मैं बार बार कहूँ तुम्हें, तुम समझो मेरे इशारों ने। एक तो क्या दो चार युद्ध में पड़े मारने सारों ने। मैं चाहूँ सर ते तार दूँ आज द्रौपद वाले भारों ने। अरे धर्म दिखा, अधर्म करे इन धर्म के ठेकेदारों ने। अर्जुन, ऐसा कोई कार्य इन कैरों ने नहीं किया हमारे साथ जो धर्म का कार्य था। साथियों, नंबर 4 के माध्यम से एकदम तोड़ कर कवि महोदय ने कितनी कैसे बताया? उस ईश्वर ने फंसा जाल में शेर लिया, फंसा जाल में शेर लिया। सुन कृष्ण की बात बाण का, कर्ण का रथ मुंह फेर दिया। ना करी वार, ना करी वार, ना करी वार दिया, बाण मार झट कर्ण धरण में घेर दिया, कर्ण धरण में घेर दिया। महाभारत के पत्ता बराबर, महाभारत के पत्ता बराबर, और कोई गाना हो जागा, जो प्राण बचा।